तो देख सकते हो संगवारी हो, हमर मन के सामने हवे फूफू। त पाँव ला परना रे। ए, पाँव परना तो फूफू में हा। खुशी रहा बेटी, खुशी रहा। त 5 जुलाई के हमर पिक्चर आवत हे संगवारी हो, पूरा अपन परिवार संग देखे बर जरूर जाहू आपके नजदीकी सिनेमा घर म हंडा मूवी। अब फूफू बतावा, हमन ला हंडा मूवी म का का देखे बर मिलही? हंडा फिल्म म आप ला देखे बर मिलही पूरा कॉमेडी, फाइट भी है, जैसे ट्रेलर में देखे हो, थोड़ा बहुत फाइट है, थोड़ा बहुत ड्रामा है, कॉमेडी है, सब चीज़ है। पूरा एक सिनेमा के खजाना है, हंसी के खजाना है हंडा। तो बस एंजॉयमेंट करे बर जाहू, फुल ऑफ एंटरटेनमेंट है हंडा। प्रीमियर शो कहाँ है? प्रीमियर शो के अभी जानकारी नहीं आए है, जैसे भी आही तो हमन सोशल मीडिया के माध्यम से आप मन तक जरूर शेयर करबो। अभी तक ओकर जानकारी नहीं आए है, तो जब भी आही तो हमन शेयर जरूर कर देबो आप मन संग। तब फूफू, अब एक ठन थोड़ा सा डायलॉग बोल दो हमारे में। हाँ, ये चैनल ला लाइक सब्सक्राइब जरूर करो संगवारी हो, बहुत बढ़िया काम करत हे नोनी बेटी मन हा। त मया दुलार जरूर रखू, लाइक कमेंट शेयर जरूर करू। राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़।